जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 10 के प्रश्नावली 10.2 के प्रश्न क्रमांक 4 ला हल करके बताहूँ। येला संगवारी हो अंग्रेजी म बोल सकत हन हमन कि हमन क्लास 6 के चैप्टर 10 के अंतर्गत एक्सरसाइज नंबर 10.2 के क्वेश्चन नंबर 4 ला सॉल्व करबो। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 4, ठीक है। ये का बोलथे कि किसी मजदूर की 25 दिनों की आय 1500 रुपये है, ठीक है, उसकी 30 दिनों की आय ज्ञात कीजिए, ठीक है। मतलब कोई मजदूर है, मतलब कोई काम करने वाला आदमी है, ठीक है, जेन ह 25 दिन म के रुपया कमाथे, 1500 रुपया कमाथे, ठीक है। अब हमन ला प्रश्न ये बोलथे कि ओह 30 दिन म, ठीक है, के रुपया कमाही, ये दे आय ज्ञात कीजिए कहाथे। तो कोई मजदूर है जो 25 दिन म 1500 रुपया कमाथे, है ना, अउ प्रश्न ये कहाथे कि 30 दिन म ओह के रुपया कमाही। तो चलो संगवारी हो, ओला निकालथन। तो ओला निकाले बर लिखे ल पड़ही हल, हल के बाद लिखबो हमन दिया गया है। अब का दिए गए है ओला लिखव। तो 25 दिनों की आय बराबर 1500 रुपये, ठीक है। मजदूर के कतका हवय, 25 दिनों, 25 दिन, ठीक है, आप मन लिख सकत हो 25 दिन की आय बराबर 1500 रुपये, मतलब 25 दिन म ओ के रुपया कमाइस, 1500 रुपये, ठीक है। अब हमन ला का करे ल पड़ही, 30 दिन के निकालना है, तो हमन पहली एक दिन के निकाल लेथन कि आखिर ओह एक दिन म के रुपया कमाथे। अभी पता है कि 25 दिन म 1500 कमाथे, अउ प्रश्न ये कहत है कि 30 दिन म के रुपया कमाही, त ओकर बर हमन ला एक दिन म कतका कमाथे ओला पहली निकाले ल पड़ही, ठीक है। तो ये 25 ला कैसे लिख सकत हन, जैसे हमन 5 ला लिख देथन, 5 गुणित 1, 5 एकम 5 हो गए। 10 ला का लिख सकत हव, 10 गुणित 1, मतलब कोई भी संख्या म 1 के गुणा करबे तो ओकर मान म परिवर्तन नहीं होवय, ठीक है। तो ये 25 ला भी हमन का लिख सकत हन, 25 गुणित 1, ठीक है। और एकर बाद का है, दिन की आय, ठीक है, बराबर एती बर कतका लिखा है, 1500 रुपये, ठीक। हाँ, अब देखव, 25 के ये एक मेर गुणा होवथे, यदि ओला ये बराबर चिन्ह के ए पार लाहूं तो ये 1500 से ओकर का हो जही, भाग हो जही, ठीक है। एक बार अउ समझाओ, 25 के एक मेर गुणा होवथे, यदि एला ए पार लेगबो तो वो का हो जही, 1500 के नीचे का हो जही, भाग हो जही जाके। और इही हमन का बोलथन, पक्षांतर करने पर, ठीक है। 25 के का करत हमन, पक्ष ला बदलत हन, अभी ए पार है त अभी ओ पार लेगत हन, तो उही ल बोलथे पक्षांतर करने पर, ठीक है। तो एती बर का होवत हे, गुणा होवत हे, लेकिन एती जाके का हो जी, वो भाग। तो 25 ह ओती चल दी, तो का बचिस ए मेरा, एक दिन की आय, ठीक। हाँ, अब हमन ह का करबो, अब ये एक दिन की आय ला मैं लिख देता हूँ, एक दिन की आय, ठीक। हाँ, एक दिन की आय। अब संगवारी हो, येला हमन ला का करना है, हल करना है, ठीक है। तो आप मन ला यदि छोटे रूप में एला मैं हल करके देखाऊं तो इसे एला भाग करबो तो 25 एकम 25 अउ 25 छक्के 150, तो 60 हमन ला उत्तर मिलही, ठीक है। अब एला थोड़ा से लंबा आप मन ला हल करके देखात हूँ। 1500 में भाग देना है 25 के, ठीक है। 25 के पहाड़ा आप मन ऐसे पढ़ाओ कि ये 150 ले ज़्यादा मत होए। तो 25 के पहाड़ा आप मन छः बार पढ़हू तो आप मन ला मिलही 150, जब घटाहू तो का होही, यह कट जी। अब ये आखिरी के जीरो ला निकालो, तो 25 के पहाड़ा ऐसे पढ़ाओ कि ये जीरो ले ज़्यादा मत होए, तो 25 शून्यम शून्य, ठीक है। तो आखिरी में हमन ला का मिली, ये 60, ठीक। तो आप मन देखेव कि जब ये वाला हमन हल करत हन, एला हल करत हन तो का मिलथे हमन ला, 60। तो ए मेर लिख देथन हमन ह 60 और ये रुपए के रुपए, ठीक संगवारी हो। अब आप मन देखव कि वो ह एक दिन म 60 रुपया कमाथे, ये हमन निकाल डरेन, ठीक है। अब वो ह एक दिन म कतका कमाथे, 60 रुपया कमाथे, है ना। तो अब हमन ला का निकालना है, प्रश्न ह का बोलत हे कि वो 30 दिन म के रुपया कमाथे, ओला बताओ, है ना। तो ये एक ला का किया जाए कि ये ह 30 बन जाए, तो का करथन, एमा 30 के हमन ह गुणा कर देथन, ठीक है, दिन की आय, ठीक। अब जब 30 के ए पार गुणा करत हन तो 30 के इहू पार हमन ला गुणा करे बर पड़ही, ठीक संगवारी हो। हाँ, अब चलो भाई गुणा करो, 30 एकम 30, दिन की आय, तो लिख दो दिन की आय, ठीक। अब एकर गुणा करहू तो 6 तिया 18 और एक शून्य एती, एक शून्य एती और ये रुपए के रुपए। तो हमन आखिरी में संगवारी हो निकाल डरे हन ये प्रश्न के उत्तर कि 30 दिन की आय कतका हवय, ओकर 1800 रुपए हवय, ठीक है। तो संगवारी हो, आप मन ह आखिरी म भी लिख सकत हव, ठीक है, कि अतः ये मेर आखिरी में लिख ला आप मन ह, अतः मजदूर की 30 दिनों की आय 1800 रुपए है। ठीक है संगवारी हो, ये आप मन के उत्तर हरे 1800 रुपए हा। हमन का करेन, एक बार अउ समझाओ। हमन ला बोले रहिस हे कि 25 दिन म वहाँ 1500 रुपया कमाथे, कोन हा, मजदूर हा, अउ 30 दिन म के रुपया कमाही, एला पूछे रहिस हे। तो हमन लिखेन दिया गया है, है ना, का दिए गे हे ओला लिखेन कि 25 दिन म वो मजदूर 1500 रुपया कमाथे, है ना। अब ये 25 ला 25 गुणित 1 लिख देन, काबर 25 एकम 25 होथे, है ना। तो 25 गुणित 1 और ये दिन की आय बराबर 1500, ठीक है। अब 25 के एती बर होत रहिस हे गुणा, ओला एती बर लाएन तो वो हो गे 1500 में भाग, और इही ला जब एती ले एती लाथे तेन ला का कहिथे, पक्षांतर करने पर, मतलब एक पक्ष ले दूसरा पक्ष में भेज देना कोई चीज ला, तो पक्षांतर करने पर, ठीक है। अब 25 ओती चल दी तो एती का बचिस, एक दिन की आय, ठीक है। तो एक दिन की आय बराबर 1500 बटे 25। जब ये 1500 बटे 25 ला आप मन हल करे तो आप मन ला कतका मिली, 60 रुपए। और ये 60 रुपए का है, एक दिन के आय। अब एक दिन के आय निकल गए 60 रुपए। हमन ला पूछे रहिस हे 30 दिन के आय, तो एक म इसे का करन कि यह 30 बने, तो 30 के गुणा कर देन, 30 के गुणा एती करेन तो 30 के गुणा इहू डहर करेन, ठीक है। काबर, दोनों पक्ष म कुछ भी करबे तो बराबर करना है, है ना। तो 30 के गुणा एती करेन तो 30 एकम 30 हो गए, और ये 30 के गुणा 60 में करें तो ये 1800 आ गए। तो 30 दिन की आय बराबर 1800 रुपए। तो अतः मजदूर की 30 दिनों की आय 1800 रुपए है। तो संगवारी हो, ये तरीका से ये आपके प्रश्न हा हल हो गए। ठीक है, आप मन ला एकर तरीका ला जानना है। मजदूर के जगह अउ कुछ भी दे सकत हे, ओकर जो आय हवय ओला कुछ भी बता सकत हे। आप मन ला तरीका ला सीखना है कि कैसे हमन ओकर एक दिन के आय ला निकालेन, ओकर बाद कैसे ओकर 30 दिन के आय तक हमन पहुँचेन। तो ठीक है संगवारी हो, हो सकत हे मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करत हूँ, आप मन ला थोड़ा से मोर गति ह ज़्यादा लगत होही। तो संगवारी हो, वीडियो ह ज़्यादा लंबा मत होवय, एकर नाम से मैं ह थोड़ा जल्दी पढ़ाए के प्रयास करत हूँ। तो संगवारी हो, आप मन के हाथ म मोबाइल हवय, आप मन यदि कोनो मेर समस्या जात हे तो वीडियो ला रोक के देखव, ओला दोबारा भी देखव, तिबारा भी देखव। ठीक है संगवारी हो, तो यदि मैं जो आप मन ला समझात हूँ आप मन के समझ में आवत होही तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ मा पढ़ैया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए मा आप मन मोर मदद करव। खासकर संगवारी हो, वो लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण ओमन ह अच्छा प्राइवेट स्कूल म नहीं पढ़ सकय, कोई कोचिंग सेंटर नहीं जा सकय, कोई ट्यूशन क्लास नहीं जा सकय। तो संगवारी हो, आपसे एके निवेदन है कि मोर ये वीडियो ला वो लइका मन तक, उनकर माता पिता तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।